जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? उम्मीद करत हो कि आप मन बहुत बढ़िया हो। तो ए दे, अभी हमन ह मौसम के आनंद ले बर जात हन बियारा। अउ एती बर मोर भतीजी पलक आए हे, मामा के बेटा के बेटी, तेला बेटू पाए हे, बेटू ला पाए हे। साक्षात दर्शन कर लो भगवान, देखो भगवान के कितना सुंदर नज़ारा है संगवारी हो, देखो, है ना। आप सबके मनोकामना पूर्ण हो। चलो, आवा, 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 आवा। धर ले मम्मी, ते हा हपट उपट जही पलक हा। संगवारी हो, आज के मौसम, वाव, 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 कितना सुंदर लगत हे आज, एकदम मस्त हवा चलत हे। अब अभी 5:30, 6 बजने वाला है। मजा आ गे मौसम ला देख के। अरे हमर बियारा ला, ए जगह ना पहली ए होवत रहिस हे, मतलब तरिया बने रहिस हे, लेकिन अब पूरा पटा गे। देखो कितना अच्छा लगत हे, लेकिन पूरा घास फास आ जाही तहाँ ने जगह पूरा चोरो बोरो हो जाही। ओमन ह ओती काय करत कंघी मम्मी ह। जबरदस्त नज़ारा संगवारी हो। शहर के मन यही चीज ला मिस करथे ना, प्राकृतिक हवा, वाव। मतलब इतना बार वाव बोला था, जानबूझ के वाव नहीं बोला था, मोर सही के मुंह से निकलत हे वाव, वाव, वाव। कितना अच्छा हवा चलत हे, मैं बता नहीं सकूँ, वाकई बता नहीं सकूँ। मैं अमर बैठा मेड़ में, मेड़ बोलथे ना एला, मेड़। अब देखो कितना सुंदर लगत हे। एकदम आप मन ला भी लालच आवत होही ना, काश, काश हमन अइसने हवा अउ अइसने बारी में बैठतेन, बियारा खेत में बैठतेन, साला। अब एकदम अच्छा लगत हे संगवारी। तो चलो थोड़ा सा एंजॉय कर लेथन ए हवा ला, तेकर बाद मिलथन। देखो संगवारी हो, मम्मी मन आ गे हे अउ ये दे बैठे हे, मैं हवा का आनंद लेते हुए। चिल। भाव भाव, भाव भाव है बेटा, ये भाव भाव। भाव भाव कहाँ है बेटू? भाव भाव। भाव भाव है ना ये। बेटी, मेरी बेटी कैसे बैठी थी? ये दे गिर रही है, गिर रही है, गिर रही है, गिर रही है भैया। कैसे बैठी थी बेटू? कैसे बैठी है? बाबा जैसे बाबा बन गई है। पलक दीदी बाबा बना दी है। ओ लल्ला, ओ, बाबा बन गई, बाबा बना दी। बाबा, बाबा, बाबा नहीं, बाबा, बाबा बन गई। हाँ, स्माइल कर दो, कर दे बेटा, स्माइल। हंस तो, हंस दे ना, हंस दे ना, हंस दे ना भैया, हंस दो, हंस दो, हंस दो। कैसे बैठी है, कैसे बैठी है, कैसे बैठी है? बाबा बन गई क्या? इधर देखो तो। बुग्गा, बुग्गा, स्माइल कर दो बेटा। चलो तो, कैसे स्माइल करती है? स्माइल कर दे। सोन परी, सोन परी है मेरी, सोन परी बेटा है। बुग्गा, बुग्गा, छाऊ, हाउ, कैसे देख रही है तू? कैसे देख रही है? आओ, आओ, आओ। आओ, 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 आओ। देखो बुग्गा, इधर देखो बुग्गा। क्या कर रही है बुग्गा? सुंदर, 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 सुंदर। संगवारी हो, अभी मोला खाए के मन लगत हे हलवा, लेकिन मोही बस ला वो हलवा बनाए लाथे कोई दे आवे, तो मैं बनाहूँ सूजी के हलवा। वैसे भी आप मन तो जानत हो मैं कैसे टाइप के बनाथों, तेला रेसिपी तो दे हूँ आप मन ला। अउ सब्जी कौन कौन से बने एला दिखाथों, ओकर बाद हलवा बनाहूँ, फिर खाना खाबो, तहाँ लास्ट में हलवा ला खाबो। का पता। सुबह कन बने रहिस हे भजिया कढ़ी, अउ अभी बने हे आलू सब्जी। अभी दूध आहे, गरम करही मम्मी हा। कथों संगवारी हो, अब बड़ा कन घी ले हंव, अउ ये दे लेवत हंव मैं हा सूजी। अब एला ना कम आंच में भूनना हे बे, मतलब कि अगर ना आप मन अउ ज़्यादा जैसे कि घी रही ओला लेहू ना, तो वो एकदम टेस्टी बनही, पता है। मतलब ऐसे थोड़ा ज़्यादा गिल्ला टाइप के रहना चाहिए। देखो, ऐसे गिल्ला गिल्ला टाइप के दे, एकदम टेस्टी बनथे संगवारी हो। अउ घी बहुत महंगाई बढ़े, घी बहुत कम रहिथे ना घर में, अउ ये शुद्ध वाला हरे, तेकर नाम से मैं थोड़ा कम डाले हूँ। अउ जैसे एकदम शुद्ध वाला ज़्यादा रहितिस ना, तो मैं पक्का ना बराबर बराबर करता हूँ, जैसे 1 कटोरी घी तो 1 कटोरी सूजी, या फिर 1 कटोरी घी या फिर 2 कटोरी सूजी, ऐसे टाइप से एकदम टेस्टी बनथे। मतलब जेन बराबर मात्रा रहिथे ना, तेन वाला तो एकदम डिलीशियस बनथे। अब बाकी अब नहीं है तो काय कर सकबो, 2-3 चम्मच ही ले हवा, ज़्यादा नहीं ले हव, लेकिन देख सकत हो कुछ ऐसे है, ठीक है। तो एला एकदम मध्यम आंच में ही भूंजना है। अब एती बर एकर सिरप रेडी होवत है संगवारी, देख सकत हो शक्कर अउ पानी के। चाहो तो इलायची भी डाल सकत हो, तो अच्छा लगही, है ना। अभी ना बुखार है एकदम, अभी संगवारी हो मोर बुखार उतर गे, तेकर नाम से ना पूरा पसीना छा गे हवय मोर चेहरा में। देख सकत हो गर्मी पसीना ना है, बुखार के पसीना हरे, हल्का बुखार रिहिस ना तो वही उतरत है, तेकर है। बाकी चलो एला बना के मिलथन, ब्लॉग में बने रहा। संगवारी हो, अभी खावत हन हमन ह दे हलवा। अउ कैसे लागत पलक हलवा? अच्छा लग रहा है। अब सोचो कि पलक अचानक से कहाँ से आगे, पलक अचानक से कैसे आगे? त ते बताबे पलक कि मैं बतावा? बता दो आप ही। तै बता तो। मैं नहीं बताऊंगी, आप बता ना। घुमा फिरा के है, नहीं बता पाऊंगी मैं। तो संगवारी हो, एमन ह अपन नानी नाना गांव जात रहिस हे, ककरो दसगात्र में, कार में। त एकर मन के नानी नाना गांव ह ना, मोहरा से होके ही जाथे, कहाँ? देवरी। देवरी, हाँ, भुला गे रहों। देवरी ना, तो फिर एमन कार में पेट्रोल वाला नो है, डीजल वाला कार है ना रे। त ना मोहरा में हरा ये बात होए ते ना, त न भैया न ओ जगह लेके खड़ा करिस हे ना डीजल वाले में, लेकिन न ओ मन ह बुलाने वाला मन एती आइस हे कि त न इसने इसने कैसे कैसे हो गया, ओ मन न डाल दीस डीजल के बजाय। हाँ, भैया फोन में बात करत रहिस हे, अउ ओमन ह डीजल के जगह डाल दिस पेट्रोल, डीजल गाड़ी है ना, तो पेट्रोल डाल दिस। थोड़ा से दूर गिस हे तहान बंद गाड़ी ह। तो फिर भैया ह, मोर भैया ह छोड़े ल गिस एकर मम्मी मन ला ओती देवरी, काबर दसगात्र के कार्यक्रम रहिस ना, तेकर नाम से। अउ त मतलब कि तीन झन नहीं बनती, तेकर भाई तको हे छोटे से, तो तहान एला एती ला लेच, तहान एती बर हे, छूट गए बेचारी ह। अरे पलक, तो कुछ ऐसे घूम फिर के पलक ह इहाँ आए हवय। हाँ, अब एती ये खेलत हे मम्मी, ये दे। कैसे लगत मम्मी हलवा हा? मैं खाए नहीं हूँ। सौंफ खात हो, सौंफ खाए करो संगवारी हो, कौन कौन खात हो, कौन कौन नहीं, कमेंट में बताओ जरूर से। अउ यहाँ केक बनथे, तेकर सेती वो सामान मन ह रखाए संगवारी हो, किचन में सुतथे, इसे मत की धा। हमर केक रूम हरे, मैं काली दिखाहूँ अच्छा से, ठीक है। अभी ना मतलब यहाँ खटिया में सुता था, यहाँ ना खटिया बस में खटिया रखे रहिस मम्मी ह, अउ वो वाले रूम में बेड मन है, डबल बेड है, त यहाँ लाबो काली बर, तेकर नाम से, ठीक है। हाँ, यहाँ एसी लगे तेकर सेती। ठंडी के दिन में उहाँ सुतथे मम्मी ह, गर्मी के दिन में एती आ जाथे। तो फिर मैं ह आ रहे हूँ, त उहें रहिस हे मम्मी ह, त ना अकेल्ला तो हाँ, ऐसे की के खटिया ल इहाँ बिछा के सोवत रहिस हे, कुछ ऐसे रहिस हे संगवारी हो। ठीक है, तो चलो आज के लिए बस अतका ही। कैसे लागत हे पलक हलवा ह, बता तो। अच्छा। हाँ, मोला ना एको कन पता नहीं चलत हे स्वाद मन ह, सिर्फ मीठा मीठा लगत हे। अउ मैं ना पता है देख, मैं ये सोच, दे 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 कहात हो दे। मैं सोचे रहा हूँ कि एला नमक अउ शक्कर नहीं खिलावा कम से कम 1 साल तक करके, लेकिन वो जॉइंट फैमिली में वो हो नहीं पावे वो चीज़ है। मतलब जॉइंट फैमिली में तो कोई नहीं मना कर सकत कुछ भी खवाही पियाही, त ये दिक्कत है संगवारी हो। अकेला रहिबे ना त ते खुद खवास पियावस नहीं ना, लेकिन अब दादी नानी सब रहिथे ना, त ओमन ह अपन शौक पूरा करथे। ते करथे ते नहीं कर सकम। दे, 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 दे। तो चिल्लावत हे। तो चलो संगवारी हो, आज के लिए बस इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय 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 बाय। देखी कैसे चल दे, देखा। हाँ। ये ला, ये ले। अब फिर। दे, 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 दे। नहीं देवा, कतेक ला खाही रे? ये ले। वीडियो बनात ना। दे, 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 दे। कितना खाएगी बेटा, कितना हलवा खाएगी? मांग दे, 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 दे। वो दे। कपड़ा खटा। दे, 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 दे। नहीं, अब हो गया, अब हो गया। अब मत। ना, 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 ना। दे, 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 दे। ले गया। चल, बनता ना।